अरे बजाओ ये खुश रहो आ गई लका हां बच्चा खुश रहो क्या समझ रहे हो होली में अच्छा जा बहुत बढ़िया कइलो अरे तू क्या करे छो आ गिलो बबुआ चलो हम तारा इहे खातिर बोलनी है कि हम रंग अभी खेली ना हमारा अच्छा ना लगे ठीक न तारा गार्डिंग करे के बा के आइल के नहीं के आइल आ कोनो आ गइल तो उठा दे बस सीधे लाठी आ ना तो हई ध के फसुली ले लियो काट दियो सीधे गर्दन ठीक न इहे करे के बा तारा इहे खातिर हम फोन करके स्पेशल होली में बोलैले बानी ठीक बा चल आओ पानी उनी पी लो तुरंत तोर काम तमाम करे थे यार फगुआ तोरे पमनी क्या अबे तो कुछ खुश रहो आज होली बानू हां तनी बाहर सुहात दे तनी ना बढ़िया सब हां खुश रह होली आज में तो होली के तो व्यवस्था करत तनी हां व्यवस्था जल्दी भूख लगल बा सुन ले होली के व्यवस्था करत तनी ठीक बा लेकिन एको आदमी हमारा भी रंग अभी खेले ना आई अच्छा ठीक बा ना आई लेकिन आ मान लो कि फगुआ हइए बा आइए जी है सब तो का हो जाई हम ना खेलब केहू के साथे हेने आई ना काहे खातिर जाई बाबूजी अरे जो सब रउए भी कह दी हमारे सब कहीं ले जाओ जो बहुत आई ना हेने ओ काम जगत बाने चलता नु हई हाथवा छोड़ा नहीं जा हेने आई समझ लो जाके। A few moments later. जदी जे गेहूं आ गइल हां हमारा रंग अबीर खेल लेलक हमारा साथे तो हम बहुत बिगाड़ा है ठीक नो आ हम एक खातिर अपन भाई के बोलैले बानी हम ना कपार फोड़ देनी ना गर्दन रेत देनी उ बकरी के रेता तनी नु हम जे रंग पराई अबीर पराई ओकरे के धके गर्दन रेत दे अच्छा ठीक बा जा महारानी भीतर जा ना कोई तहरा कराई जा जा हम देखो तनी हम एक खातिर भाई के बोलैले बानी हां काली माई हइए हो त का करबू चल जा खाता पर और साइड में ले जाके करो काटो अरे तो ये पापा रे मार दे करत रहला बिना मतलब क्या से करी ठीक है कुछ मिलो लेकिन समझ गया परब त्योहार में देरी होला हां तो जा तारा तो एगो पेटा में हइए हवा खाली बात है कि कटहल की सब्जी बनाए तो आप पूरी चल ए छुड़िया से कटबो करी हई कौन हेकर से काटी बढ़िया काटी एक देखवा में उतर गई नु उन्हें काटी है साइड में का हो भैया रुका तनी काका से बैठ बोल खुश रहो बुआ हां आओ दे दे तोरा हल लगा दी आ सब ठीक हो नु हां सब बढ़िया हां तनी चल ने परब त्योहार ना ना बहुत बढ़िया कइलो कहां काटी कहां ना काटी प्रणाम भैया के प्रणाम खुश रह हो ये का हो हां आज यही पमनी हो हां त चलो त आज हमरो अंगे हां अंगे सांझ के आई है भौजी कहां घर में हो जो अरे हां तो फिर तोरा कौन लजा रहो रे ना बुढ़ा त तू कह देला त कौन बजा कौन लजा रहो छोड़ कर जो का कहता नी के बा अरे हाँ भाई का हाँ ने भैया काटो तो तुम खुशी तैयारी में हो कराही तसली लेके ना सब कुछ रेडी बा आओ सब ठीक हो नु सब ठीक बा लेकिन रउआ कहां आइल बानी काहे पर्व त्योहार के दिन आदमी ना आ सकेला काहे आज मरद मानु हमर दुआर पर लिखे बैठल है रउआ काहे के आइल बानी जा हाँ का हो भौजी सब एथी बा तसली बा कराही बा सब मोइस के धरनी है अरे ये सब दौड़ी जी अरे होली बा तरीका अरे होली बा तारो बा हमार तो बैठ के उजा काल में कैसे एकरा के आवे के देलो लगावे ना खोरे नथिया के बेटा जो भाग हम ना तोरा से लगवा अभी हैं तू हमरा काहे के लगवा होली अब त का ना हमर गाड़ी काहे लगी दे रंग से अबीर से हमर कपार दुखाला हम ना लगवाए रंग अबीर जा दो जब ना लगो जा नथिया एगो उहो बात उहो तनिको ना अथी करे अरे तो होली में ना एथी करल जाला एमे का एथी हो देखी ढेर अथी करम तो हम दोसरे बाजार लगा दे अरे सोच क्या ले। हाला कइले बाड़ा लग रे अरे भैया जाए तुम हो वाला काहे, काहे? हो गल बके का पर्व त्योहार में बताओ पैसा की ना नथी जो भाग आगे चुप रही रहुआ रावा रहते कोई है दूसर केहू आ जाई आए दिमाग तो होई गरम परब त्योहार बा तो कोई आई आ ना जाए ना हटी धस नतियों के बेटे हम अरे बाप रे अरे भाई रे नतिया मारा लगे कर जुआनी दो पर्व त्योहार के मार के मुआ दे मार के हमको अब लगा तो दे। दूसरा सबीर लगवाता रे नतिया तोर हाथ बांध न गौ रे नतिया तू दूसरा कति माई बाबू के लिए पेट ना ढारै छै हित न त सच रोक रे नतिया हैं? आज चाहिए देखता थी रोक अरे बाप रे बाप है सोन का के भोग दे हम काट दे हम काट दे हम काट दे
अरे नतिया बाप रे बाप काट दूंगा अरे नतिया वो खिलवा दूंगा पहले आज काट दे तो रखे आज खोलबे कि ना तू हम ना खोलो आज एबर काट दे हम काट देता रखे एबर एकदम खोलबे आज तहर जीव नया काट सब काट लेबे में आवा नतिया हम काटो ओने से तू न तेल खोल लग के वाड़िया अरे राजी तबा आज काट दे और हो जाई मर ए भैया का अरे धर हमारा हट आज तक हम पीन के जब हल्ला चलो हट केनहु जे आज तू तो हमरो बेइज्जत कर हट कहनु कि छोड़ दे फट बोलते हल्ला करूंगा पर्व त्योहार में काका हो अरे देख अरे क्या करस रे अरे ढकलवा मार के फाड़ दे गजब कइले हो मतलब हम जान ले ले मामा हां कोई तरह की पर्व त्योहार के कुछ कर रहल लोग क्या बोल अरे बाप रे अरे बाबूजी अरे मेरा के जोर न करे के तोड़ कर दे लो अरे छोड़ देना को हम सिखा देते हैं अरे मुआ दबाऊ अरे देखो क्या करियो तू आज पर्व त्योहार अरे छोड़ अरे धरवा अरे यार